जंगी मुकाबला देखे सारू बंजारा समाजेरो सबेरो आवडीरो एकमेव चॅनल अमर बंजारा। ये चॅनलेन सबस्क्राईब करो व बाजूर घंटीन दाबो, जेणेकरून म जनाही व्हिडिओ नाकतो रियू उ तमेन लगेच देखेन मळ जाय। जय सेवालाल, जय सेवालाल। गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नानी तो ज्ञान राजा सुपात्र, तया आठवती मा पुण्यराशी, नमस्कार माझा श्री गुरुदेव ज्ञानेश्वरासी। चराचरे वास करेवाळ आदिमाया शक्ती, संत सेवाभाया, भूमी पावन डॉक्टर रामराव बापू, जेतालाल महाराज, सब संत भूमी परेर, ए गामेर नायक कारभारी आसामी पोलीस पाटील, हमारो जगदंबा देवीर पुजारी बालाजी, हेलो। गामे गामे ती आयोजकों महा अध्यक्ष सचिव, हेलो। मारी माता बहनों, सर्व गावातील महिला मंडळ, पुरुष मंडळ, सर्वांना माझा धन्यवाद। Hello, hello. संतांनी पुरावा दिलेले आहे. कीर्तनाला सुरुवात. सुंदर असे प्रकारे आबाल बाई भजन गाई. फक्त मारो भजन असेर मन तब्ध चावच. कळो चायनी. आणि जर कळो वेगो तो भजन आई. कारण मारे सावित्रीबाई भजन गाई, म तमारो बेटा छु. मन काई भजन आयच, पण रूप पाहता लोचनी सुख झाले साजनी. तमार रूप देखतानी आनंद असो वाटरो छ की ई डोंगर शेळकी गाम एक भगवानेर नंदन छ, सेवाभायार नंदन छ, जेताभायार नंदन छ, हमारे रामराव बापूर नंदन छ. कारण असे कवि जेन भारत भर आवाज फेकेवाळो हमारो गणेश कुमार तमारे मंडपेम तयार छ. म वंदू समोर काई छु. पण जे मन आवच ओ प्रमाणे म एकांदी विषय लगातानी मारे कार्यक्रमे सुरुवात करू छु. गोपाल कृष्ण भगवान की जय। सेवालाल महाराज की जय। जेतालाल महाराज की जय। डॉक्टर रामराव महाराज की जय। सब संतन की जय। चंदनेरे पाटे पर सोनेरे थाळी माई याडी जगदंबा तोन. ए चंदनेरे पाटे पर सोनेरे थाळी माई याडी जगदंबा तोन. ए, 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 चंदनेरे पाटे पर सोनेरे थाळी माई याडी जगदंबा तोन. चंदनेरे पाटे पर सोनेरे थाळी माई याडी जगदंबा तोन. हो! चंदनेरे पाटे पर सोनेरे थाळी माई याडी जगदंबा तोन भोग लगाऊं. ए या। हा। हमारे सेवाभायान भक्ती दिनी। हा, तू ए या। ईज याडी भक्ती देवाळ। हा। ई बेटी जको। हा। आयम कोरी कोरेरी बाई आईच बे ना। हाव नी। वो केरी छे, मराठी केवा लावते। हब्बालाच केरी ती हो। हाव, म सांभळत रो छु। हा। महाराज मराठीत कीर्तन कवा करते? करते म्हणा 12:30च्या पलीकडे. 12:30च्या पलीकडे. हा। हा। एनच वंदन किदो सेवाभाया. आसो डोंगर शेळकी गाम दकायच मन गणेश भिया. वा, वा, वा। ये सेवाभायाच. हा, ये बेटे सेवाभाया. ये बेटे एवढीर भीमा नायक. ये फटकावाळ, टोपीवाळ भीमा नायक. वो पर. वो परसराम बापूच. परल. ओवडी. वो भीमा नायक छ. एवढीर बामणलाल महाराज छ. अन वो हुबे जा कोण? वो हनुमान छ. वो हनुमान बारेर बार. आय विघ्न टाळेवाळ. ये भगवान. ये वेगे देव. अन ये? ये वेगी देवी. ये कुणसी देवी? एनच को सेवा भाया, चराचरे वास करेवाळी छ केलागो। चराचरे वास करेवाळी। येच। चराचरे वास करेवाळी छ ना, आचो चालरो जेर नास करेवाळी आत आई कोनी छ। आत आई कोनी केरो छु महाराज। भजन करेर छ। हा। येच चराचरे माई वास करेवाळी छ। सेवा भायान जन्म देवाळी। येच याडी छ। भीमा नायकन जन्म देवाळी। येच याडी छ। रामराव बापून जन्म देवाळी। येच याडी छ। करन वंदूर उर्फ नाम पडो। हा, मरिया मा। मरिया मा। एकदम सुखेती मरिया मा। पण मरिया मा कना? हा। सासू ससरेर सेवा करिया तो बगर ताव आयेर मरिया मा। तावच कोनी आव। मालकेर पगेम पडिया तो बगर हंगणी लागेर मरिया मा। समाजेन धावन जाती है तो हा, बाटी खाले खालेन मरिया मा। नहीं तो वटालिया हातेम हाटेर झोरिया मा। हाटे माईती एक लाया मुंडी न चार लाया खरिया मा। मुंडीर न खरियार सळोई करिया मा। पाली डोड पाली आटो वो सळोई भरिया मा। आटो आटो शेजारीन फेरिया मा। डळी डळी जर स्वतः थाळीम भरिया मा तो किडा पडा पडान मरिया मा। तमने मर जाय तो। हा, सामक्याडी निंग सेवा करिया मा। चंदनेरे पाट पर सोनेरे थाळी माई याडी जगदंबा। निर्गुण निरंकारी तू याडी मारी। बोला। चराचर माई वास किदी याडी तू। तारे नमरे गाऊ भजन। याडीन का हाक मारे साहेब? हा। याडी सेती मतवेर चीज छ। वा, वा। हा। याडी। याडी। याडी ऊच कालच आपणेर गाडी, नी तो जागे पर रेती पडी पडी। याडी छ तो आपणेर गाडी छ। ओ याडीन हाक मार लिदे। हा वा। अन आंगेर कार्यक्रमेन सुरुवात करेर छ। हा। नानक्यासो भजन छ, अनिल महाराज का एवढा मान कवी छे। छे, छे, छे। अन दाडी बरकारोज काका, दाडी। दाडी बरकारोज, एक दाड बी घर छे। दाडी बरकारोज बिचारो। कशे सारू? फक्त पिसा सारू। केर सारू बरकारेचा? माथे लटा छेनी वतरा पिसा कमा लिदोच। तरी पिसा, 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 हिसा, हिसा सारा डगरे डगरे हिंडाचा। माथे छेनी वतरा कमा लिदे। पण कत सुख छ रे? छे, छे, एक दन घर रे देनी, आजी लारेर दन वाट लगा दच। येज याडी हमनेन घर काई सदरे देनी। पण ई जर किंमत विय। हा। ई किंमत जर अनिल महाराज तेजे विय। हा, तो ओर याडीर पगेती। उपकार ओर याडीर। मारी याडी। हा। मारी याडी माळकरी रे। हा। जो बेटा। जो। भजन कर। भजन कर, गोरगरीबेर घर जान कीर्तन कर। रपिया ल चा मत ल, पण आगे वाळे घर जो। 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 केरी तारीख मत पाड। पाड मत बेटा। केरी दुखा मत रे, केरी गाळी गलोच खो मत। कुण कच? तारी याडी। मारी याडी। एकच याडी। चार घरेर उद्धार किदीच तारी याडी। येर याडी न रत हम केरीन केरी सालेती रेते आज। गणेश भ्या। केरीन केरी घर तरी गोबर नाकू करते, केरी छिचार रकाडू करते। पण मारी याडीर पगेती। हम चारी वेन सुख रूप खारेचा। मारी याडीर पगेती। हमारी बाई बापड़ी घर बेसन खारी। मारी याडीर पगेती। हमार छिचार कॅन्वेटेम सिकरेच। मारी याडीर पगेती। बँकेर बॅलन्स छ। तार याडीर पगेती। कोई किदे तरी 20-22 हजार रुपया हमार हिशेप आवचच मिनार। कत सरस 10,000 खावचा, 10,000 बँकेप नाक दाचा। केरी याडीर पगेती। तार याडीर पगेती। आंध्रा, कर्नाटक, तमार बीड एरिया, ये अंबाजोगाई, हम फररे व्या तो ओर याडीर पगेती। आंध्रा, कर्नाटक, विदर्भ, मराठवाडा फररे व्या तो ओर याडीर पगेती। पण महाराज, हम मर्या तो एक दन तार याडीर पगेतीच मरेवाळ। तू काई बोलीची रे? काई बोलीची? काई बोलेर कोनी, मार भेनेर, सगी भेनेर छोरार वायार वायार दन घर कोनी रे दिनो, सारी कुटुंबेम कजिया लगा दिनो मारा। ई कुण शिकारी छ? ई तार याडी छ। ई याडी छ। हा। आणि ऊ याडी कुणस? हा। जेन आबाल बाबूसिंग महाराज बोलो, हा। जेन 100 वरस वेगे, हा। 100 दन वेगे, हा। हमारे माईती सेवा भाया चलो गो। जेन जगदंबा याडी सेवा भायान झलेगी, हा। वसोज हमारे रामराव बापून 30 तारखेन फुलारी पाडगी रे समाजे माईती। हा। जेर नाम, हा। 30 तारीख। 12 कोटी बंजारान छोडी ये जगदंबा। हमारे बापे। हा। हमारे बापू। 12 कोटीची चारून छोडगी ये जगदंबा। हमारे बापू। सारी जनतान फुलारी पाडगी ये जगदंबा, हमारे बापेन कत लेगी। ए या, हा। आज माथो केर कन टेका? केर कन टेका, या जागा कोनी रकाडी। आज पोरान केन धोका? हा। 30 तारीखेन बांबोई आई, आई। मारे बापूना झोलेती बलाई, बलाई। एकाएकी धोको कूदेगी ये जगदंबा। हमारे बापे। देन दन शुक्रवार, 30 तारीख, 10:30 वाजता कोजागिरी पौर्णिमा, जेन हम भजन कररो तो म। मेली चादर ओढ़न घर कुकरणा रे, रे पावन परमेश्वर मन मारो शरमाए। ए चादरे बदल भजन बोलो, वो टाइपे पर मोबाइल देखो, रामराव बापूजी श्रद्धांजलि रो फोटो आयो। बापू चल गो, चल गो के बरोबर आखी माई धार समाज रोवा। आखी माई धार, आखी माई धार समाज रोवा। एकाएकी धोको कूदेगी ये जगदंबा। हमारे बापे कत लेगी, हमारे बापू लेगी, 12 कोटी की करुणा जग लेगी, 12 कोटी की करुणा जग लेगी, जगदंबा। हमारे बापे ना कत लेगी, हमारे बापू लेगी। तमने एक वात के जाऊ, आखरी, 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 आखरी वात के जाऊ छु। जना बंबोई ती बापूर जेन अमुले सारी छ, आरती दिवा लाग रे छ, सारी लोकुर आखी माई धार छ, अन ऊ मतवेर वात कूचू, ए तमारे समाजेर अवडा वेशभूषा लागो छ, कलाभूषा लागो छ, संतभूषा लागो छ, तमारे महाराष्ट्र फक्त दी लोकुन तिरंगा लागो छ। दी लोक तिरंगा वाळ कुणस, एक बाळासाहेब ठाकरे अन दुसरे नंबरे हमार डॉक्टर रामराव बापू। 12 कोटीची चारून छाट देगी ये जगदंबा। हा। लगाव। पुरा का पुरेरा जोत लगाव, पुरा का पुरेरा जोत लगाव। 21 तोपेरो आवाज लाग। 21 तोपेरो आवाज लाग, 21 तोपेरो आवाज लाग। कळसमेरी पडगी झडी। जगदंबा, हमारे बापेरा कतरे राम राम बापुन लेगी। हो, हो। करतानी। काई बात? हो। हो। करतानी कार्यक्रमेन सुरुवात करेर छ। हा। संत केनाके छ, जे जे आपणासी ठावे, तो इतरासी शिकवावे। शाने करून सोडावे सकळ जन। मनक्या। हा। कत फसरो छ? हा, वतच। कोनी? हा। माया कत फसरो छ? हा, मायामा। माया माई। हा। माया कौसल्याच्या परी, आत गुंतिला हरी. मार्ग नाही निघावया. ए माया माईती निकळ जायेर विय तो। हावा। संतेर चरण पकडू लागच। शाबास। बाई की यावर। हा। जत संताची रज धूळ, तेथे करावे अंघोळ. पवित्र जागा ताणी, भूमी देखताणी मनक्यान जो बेसतो विय। वा, वा। ओ मनक्याम बदल पडच नामदेव। जरूर पडच। पण येन काई चावच? हा। संगत चावच। वा, वा। काई चावच? संगत। जत्ताणू संगत लागेनी। हा। वत्ताणू यम बदल हेवा छेनी। करतानी बदल करे सारू। हा। साधू संत। हा। वलटे टंगे। हा। हा। अन आपणेन तरण जायेर छ। वा, वा। तो कुणसे दिशाती जायेर छ? हा। कोनी क? हा। की एक दन संतेर संगत लागे त। वा, वा। ई जड देह सोनो बणच। बण जावच। काई बणच? हा, सोनो बणच। पण कनार? हा, वो पारस लागिये जना। पण हमारे माई गणेश भिया को। हा। भजन कसे चालू? हा। भजन कसे रेणो? हा, वा। हा। भजन कुणसे रूपेती रेणो? रेणो। करन म मारे भजनेन विषयेन सुरुवात करू छु। शाबास। मार विषय लार बाई आवच क ना आवच। हा। पण मार विषयेन सुरुवात करू छु। हा। अन विषय लगावू छु। हा। कोनी का? हा। की आला कोठून या ठाया, पाहिला नाही आपला मूळ पाया, मौनी धनसुत जावया, लागला शोकामध्ये वागाया, देव ठेवले साचुनी, किरकिर आत्मज्ञान वाचुनी, हेवंतबाई म्हणे पुन्हा जन्म घेणे लागे. वा, वा। ई मनक्या, हा। ई बाई, हा। ई छोरा, हा। ई जलमो कतेती। शाबास। अन कतेती आयच। हा। ये थोरसे पुरावा ला। वा, वा। अन भजनेन सुरुवात करा। कोनी क? हा। काई छ तारे हातेमा, ई कच ओरे मारे, ई कच हारे हाते। ए, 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 काई छ तारे हाते। ई काई छ तारे हाते। ई काई छ तारे हातेरो, ई खेळ छ ओरे माथेरो। हा। ई जे गाडी बणाय। हा, ई सारी खेळ वरे हातेर छ। वरे हातेर छ। वाह। अबे ताणू केरे छां याडी बणाय। हा। अन बाप बणाय। बणाय। ई तो माया छ। हा वा। ई मायार बजार छ। बजार छ, ई हाट करेन मेलो छ। ई हाट करेन मेलो छ। वा, वा, वा। पण वो कोरेन देखला। हा वा। वो बाईन देखला। हा। की वो कुण कुकण मेलो छ। शाबास। कोनी क? हा वा। पाणी कोनी वेतो वत तेज कार। हा, हा। वा, वा। चांद छेनी, सूरज छेनी, छेनी वत धन। बोल, बोल, बोल। ऊ लढायो रे हातेरो। काई छ तारे हाते। ए सृष्टी पर पाणी न र। हा। तेज न र। हा। आकाश वायु तेज न र। न र। ई दन न रात्र। हा वा। जनारो तारो जलम छ रे मनक्या। अच्छा, अच्छा। ये जलमे कंती। हा। आजी कुण आंगर? कुण र? कोनी क? हा। वायु पाताळ कोनी वेतो। चराचर आकाश कोनी वेतो। बोल, बोल, बोल। ऊ कुण छ? काईज न रे। जनारो भजन गारो छु म। वाह। मारे पुरता म केपी प्रश्न छोडेवाळो छे। छे, छे, छे। न जळ न आकाश, वायु आणि पवन, पाणी न चराचर, ए कोई हेते कोनी। जना आंग केरो ठावर, वाह। आंगाडी रो कुण, ए धरती पर उगो कुण, वाह। आपण आब केरे छा, ई बाई मोठ, ई मनक्या मोटो, हा, वाह। ई तो मायारो बाजार छ। शाबास। आत तो बाई श्रेष्ठ किंवा मनक्या श्रेष्ठ छ। पण उंडो जर देखेर विय तमनेन, ना चराचर, न जळथळ, न पवन पाणी, नाही तेजा कार। ओर हेट जान जर देखेर विय, तो कुण सृष्टी तयार किदो, वाह। ओर आकार देखलेर छ। काई तारे हातेरो, ई काई तारे हातेरो। कुण देतो भिया ओर आकार देख। साकार माकार कोनी होता वेतो रे। ऊ कुण तारे नातेरो। ई काई तारे हातेरो। ई जे बेटे छो, आत देखरे छा। रामराव बापू मोटो, सेवाभाया मोटो। हा, वा। हा। ए पर ब्रह्म विष्णु मोटे। पार्वती मोट, शिव मोट। पण माई जातानी जर देखे तो कुण मोटो छ? ए विषय म तमनेन रात्रभर ले जायवाळ छु अन सिद्ध करन दकाळेवाळ छु की ये मोटो कुण छ? वाह। ये बाई मोट छ का मनक्या मोटो छ? शाबास। ई सृष्टी तयार कतेती वी छ? अन पहिले ये सृष्टी तयार करेन कुण वेतो? वाह। वत्ताणु ठिकाण ले जायवाळ छु। कोनी कर? का केरो छु? का रे? खाम कोनी वेतो, वत खाम कोनी वेतो। बाई कोनी वेतो भिया, मनक्या कोनी वेतो। ऊ सब तेरे हाथे। ई काई तारे हाथे। वत बाई कोनी वेती, अन मनक्याई कोनी वेती। वाह, वाह। वत बाल बच्चाई न र। छोरी न र न छोराई न र। पण तू कतेती जन्मो? को? वत वेज नी काई न काई। छोरी कोनी र, छोराई कोनी र। तारो जन्म कतेती हो? मारे याडी कनती। याडी कन कतेती आय? अब केन मालम केवड़ती आय छ न केवड़ती न जको। तारी याडी कन कतेती आय? मारे याडीर पेटेम रू जकोण मन मालम छ, वो आय कते जकोण वाट भुलागी महाराज। तू कतेती आय? मारे याडी कनती। तारी याडी कतेती आय? ओर याडी कनती। ओर याडी कतेती आय? ओर याडी कनती। याडी कनती याडी आई वे नी। का याडी, एक याडी उचेतीच पडगी वे। याडी कनती याडी, याडी कनती याडी। याडी कनती आय? हा। पण बाप न र काई? हा, वेदेर बाप। पण याडी की जनाच बाप केचा आपण। याडी कनती आय? आय। पण बाप न र काई? वे नी, मारी याडीन मालम वे। पण मारी याडी की ईज तारो बाप छ कला, जना वोन म बाप को। वत्ताणू? मन बाप मालम न र महाराज। बाप तो मालमच कोनी र, पण मामाई मालम कोनी र, वाया किदो वत्ताणू। पजी याडी कनती आयो। हा। अतराज मालम छ। हा। आब तोन भजन सिकाऊ छु। हा। गणपती केर छोरा? पार्वती रो। पार्वती केर छोरी? ओर याडी। महादेव, गणपती केर छोरा? महादेवेरो। महादेवेर बापेर नाम? ओर बापेर मालम। ओर बापेर नाम मन काई मालम। पजी पब्लिक जे बेटी छ, हा। आज बापेर नाम केद। येर कनती जन्मो छु, हा। ई मन पैदा किदो छ। शाबास। येर कनती मार उगम छ। वा, वा। येर सब ठंडीम लोक बेटे छा। हा। आणि हेच विषयेन आपण धुरियान ले जावा। शाबास। अंगाडी, हा। अंगाडी कुण जन्मो? शाबास। हा विषय पर ध्यान रखाड़ो। हा। ए विषयेन म धुराप ले जावाळ छु। हा। पहले जन्मा मैं। हा। पहले जन्मा मैं, मैं। फिर जन्मा मेरा भाई। शाबास। धाम धूम से पिता जन्मा, फिर जन्मी मेरी माई। याडी चौथे नंबरेप छ डफडावाळो। केवडी देखरोच तू? काई खरो छे या? पहिले मारो जन्म होच। बरोबर। पच मार भाईर होच। हा। पच मार बापेर होच। चौथे नंबरे तार याडीर होच। आब काई वच को? केवडी केवडी वात जारी छी यार। पण तू तो अबाल केना को याडी कंती जन्म लीधो। म्हणजे मालम जो कोण केना को बाबा। कोई के जे जे याडी कंती जन्म लीधे चाकर। नी गोविंद महाराज। पण चिट्टी लागीच आखी ना। हा। चिट्टी लागी आखी ना, ई कारण फेको। फेको। आज कारण फेकेर गरज छ। हा। का की हम चार भाई छा। चार भाई एक भेन। ओ गोविंद महाराज, चार भाई एक भेन कती कच महाराज। पण महाराजेती मारो टांडो जकोण 40 किलोमीटर छेटीच गणेश भिया। पण महाराज का हानू कच चार भाई एक भेन, चार भाई एक भेन, एक दन दवाळीन वोर घर चलोच गो। आब गो करन मार सत्कार किदे, हानू खुर्ची नाक लिदे, चारी भाई बेसगे, वोर भेन बेसगे, वोर बापन याडी बेसगे। आब वोर मोठे भाई कंती नंबर लगावून येर कन आन थाम जाव। म को से भाई असे छ, आंगळी लगाव तो डाग पडेर। ई का हानू छ म को। म्हणजे? पच येर याडी पक्को ध्यान रखाड मेली मा पर नामदेव। हानू आवची न आतका थाम जावची कला। म को मोठे याडी, तार चार एचा सुपर S4 एर निकळे मग। शेवटेरो एचा का काणो कचरो काढी मग। म्हणजे कोण? से पिळे जरत छ म को, महाराजच का काळो हो। नामदेव मारो काई दोष छे रे। ई मारी याडी हातेप छ काई? छे, प तारी याडी किनी मन नामदेव मारो दोष छे ई कला गो ये माई। म को वेगो काई पच? मधेर चार छोरा न एक छोरी ढेर वेगो केरी ती कला, पण डोकरा माने नी, एक वेद करण को कला। अब हो ढेर आचो कला गो, पण बदल पडगो कला। अब मारो नंबर एर वळा कला कॅम्पेम लागो कला। अब कॅम्पेर बाई कला 15 बाई वेती 15 जाती। अब 15 बाई डिलेवरी ही कला गो, कोई 1.5 पाव, कोई 2.5 पाव, 3 पाव, एर my we पण कला 6-6 घंटाम बेहोश वेगी कला। पच अब नंबरेती नंबर ऑक्सीजनेप चिटी लगा लगा डॉक्टरनी मेल दिनी कला गो। अब वो सिस्टरनीन की कला गो चिटी लावन ठेवत जाय, चिटी लावन ठेवत जाय। एक एक ऑक्सीजनेप तीन तीन वेते कला गो। म्हणजे पाचच ऑक्सीजनरो पर 15 मेल दिनी। अब सेन भोसा आवगो जेर जेर मनेम आव जोकोण जोकोण वटा ली गई। पण ई रेगो सेरे शेवट येर याडीन 15 मिनिट लेट होसा आयो। अब धेर वटाऊ वाटे नी नामदेव, पण कोईतरी वटा लाई चुको लागो। म्हणजे अतरा बला चुकाई मग? केरी ती तारी याडी मन काई मालम, नाइलाजी लाई चु रे, म धेर देखी कला गो पिळो जरद हेतो, पण ऑक्सीजनेप काळो पडगो, काई किदो। केरी तरी हमने ना चिट्टी लाग मेली छ। हमेन सेवा भायार चिट्टी लगाय करता। हा, ई गणेश भिया फररोच रात्रंदन। सेवा भायार चिट्टी लगाओ। हा। केरी लेबल मत लगाओ। लेबल लगाते हुए तो संत रामराव बापूर लगाओ। वा, वा। कवडी वात केगो छ। अन आजी आपणेन केवाळो छ बाबूसिंग महाराज। आपणे समाजेर चिट्टी लगाय सारू बाबूसिंग महाराज आप देशो देश फरेवाळो छ। फररो छ रे। हाव। पण हाव। हमने वात कोनी कळरी। हा। का कोनी कळरी? हाव। अभिमानेम कती तरी छा। वा। म छू तो कोई छेई करन तरी छा। वा, वा, वा। मार कन बकम पीसा छा। हा। ई छे रे। मार कन भाई भदेर जोड छ। मजला मजला बिल्डिंग छ, लेआउटेर माई प्लाट छ, फोर व्हीलर गाडी छ, येरो अभिमान छ। ई छोड दो। ई छोड। छोड दो रे। अनिल महाराज, एकच वात के जाव तमने, अतरा सांभळो। हा। ई जर सांभळी दे, हा। एगो बजे। हा। काई छ तारे हाते। ए, काई छ तारे हाते। ढूंढतानी देख भिया तार अनुभव। पतो रकाड भिया तारो भाव। इथे जा तारे नातेरो। टाइमेन बंधन, मारे पुरता मारो कार्यक्रम एगो असो जाहीर करू छू। आरे, आरे सेवा भाया। आरे, आरे सेवा भाया। सोबतेम आदि माया। सोबतेम री तो परछाया। जगदंबा री तो परछाया। कद वेळा वेगी र सेवा भाया। जल्दी आजो आए। जय सेवालाल, जय सेवा।